क्या हो आज बड़ा स्पेशल कहलू फोन करके कि आवा एगो बात बताओ तनी का करे तू तो जानते बड़ा हमार शादी सेट हो गइल बाटे। सेट हो गइल बा? लगले 2.5 महीना में पड़े वाला बा। पागल हो का हो तू? अब मैंने कार्ड भी करे के पड़ी क्या? मैं तो के ना समझ में आइले तेरा मना ना करे के चाहिए करे। हम का माना करी? माई बाबू जब पैदा कइले बाटे तो हम कैसे माना कर? तो पैदा कइले बाटे तो एकर मतलब ई थोड़ी हटे कि गढ़ा में ले जाके ताके ढकेली तो वो ठीक है रही। देखो मतलब तोहरो तो कुछ हक बने ना नु। कहत कि माने हमनी के बातचीत ना होई कभी काल होत रही। ई कोनो बातचीत से मतलब नहीं नु। और जोन रिश्ता बा तो निभावत रहल जी। आ तू कैसे माने कौन मुंह से कह देलू कि हमार शादी सेट होत हटे यही बतावे खातिर हमके बोलैलू ह। तो का करी शादी तोड़ दी? ना तोड़ सकेलू ना यार देखो सब दहेज सब दिया गेल बाटे। अरे दहेज दिया गेल बे छोड़ा ना पैसा रुपया तो हाथ के मैल हटे। पता बाटे बाबूजी 6 लाख रुपया दिल बना लड़का के। तार बाबूजी के कह दे हम 6 लाख रुपया दे दे। एगो बुलेट दिल बना एगो स्कॉर्पियो दिले बना बतावा कहां से आई? तार बाबू बुलेट स्कॉर्पियो दिल बनू तो वो दिया जाई। अच्छा जाए द ई मत सोच कि ओकरे मैंने ऐसे कैसे मत सोची यार तू रहबू ओकरा जरिया कह दरू कैसे मत सोचा। शादी हुई तो तू हमारे संग रहबू जब बुलाए तो मिले अबू ना नहीं बू मिले आए जब भतार ना रही तब। अब मैंने ई कोनो बात हटे उ साला का जन मऊ हटे कि कैसन हटे उ तरह की छोड़ी कि ना छोड़ी। अब तो जेल के बाद बात उतना करी ना वैसे भी तू बात अभी ना करेलू लेकिन बाद में उहे तारा निमन लगी बाद में हमके भुला जेबू। अच्छा ज्यादा टेंशन मत ला तू बियाह शादी अपन कर लिया। मैंने ई कोनो बात हटे कि हम शादी बियाह कर ले तारे चलते हम इतना दिन से इंतजार में बनी है तू ऐसन बात कहता रू। ये तरह से बतावे नहीं अब मैंने ये हम कहने कि उन्हें से खुश हो के नहीं साला कितना बड़ा बढ़िया मैंने बात बताइबू आवते तू ऐसा टेंशन अरे तो कौन टेंशन बटे शादी बियाह कर ले बा ना यार हमरा इतना टेंशन बटे कि हम क्या बताएं। ना बताती तब तारा लगी कि नहीं बतावा ऐसे बता तू मना नहीं कर सकते खाली मना करके देखो हमनी के बारे में खाली नहीं बात कर सकत क्या पता तार माई बाबू मान जास। ठीक बटे लेकिन केहू मानी ना ऐसे कि दिन तो मैंने तू अपना मने जान जालू कि ना मानी ओकरो तो उपाय बाटे ना। देखा बाबूजी ना अब देखते बड़ा लगले शादी होके वाला बा तनी 2-4-5 महीने रहे तो शादी भी कटल। अरे छोड़ा यार देखा तारू के घरी तिलक चढ़ल लौट जाता ठीक है अभी तार डेट टाइम बाटे ऐसन ऐसन बात करता रू मर्दे। हम ना जानिए कि तू हमके बोला के ऐसा कुल खबर सुनाइबू। ठीक बा फिर तरह से नेक्स्ट टाइम मिला तनी अब नेक्स्ट टाइम मिलत नहीं की हम तारा कब जा ही ना दे। देखा पहले से पागल ढेर नौटंकी करबू नु तो लेके भाग चला जैसे कहीं पहले जैसे पागल मत बना ठीक ना। पहले जैसा हम पहले से भी ज्यादा पागल हो गइल बनी। पहले तो कम रहनी है लेकिन सुनला के बाद तो साला और पागल हो गइल बनी। अच्छा चिल्ला चिल्ला मत बतिया गांव जवार के लोग सुन तो का गांव जवार से हमरा का मतलब है यार हमारा तारा से मतलब बा। सही में एकदम पागल हो गइल बनी हम। तू मनबू कि मैंने जबरदस्ती हम तारा के लेके चल जाए का करी यार माइयो ना मानी हम। अरे तहर माई या बाबू सब मान जाई जब एक खाली लेके जाइब न दोबारा फिर कहे लगे कि आओ तारे संग करो। चलो तो यही पे शर्त एगो बटे हमरा के भागा के लेके चल आ जाई फिर घरे न से नहीं जाए के अब ना जाए। हां लेकिन छोड़बा ना तू छोड़ब ना तू चला हमारे सहज कोर्ट में लिखवा ला। ठीक बा चला तू स्टाम्प पेपर लेके चला हम पहुंचता नहीं। स्टाम्प पेपर लेके ना एनी समझा के हां लेकिन कोनो काम हम ना करब सब बैठ के खाई। मैंने इतना दिन से तू हमर काम करतलू हो तारे से गोबर पथवावे नी ना पूछता नहीं बहुत लोग ले जाके छोड़ देवेला बाहर। अरे तो ले जाके तो बहुत लोग में हमारे में अंतर बटे। सब तो लोग ऐसे बोले लगी हमारा में आता है। तू बुझाता रे कितना लोग आज में ले बड़ू ऐसे बतियाओ तारू चल बुझा तो जानत नहीं कि तू ये कहबा। अच्छा चला जाके कोर्ट में हम निकल आई तो कर लेते हैं इंसान।